Prayers by Indra. Indra uvacha Vishuddhasatvam tavadama shantam tapomayam dhvastarajastamaskam मायामयोऽयं गुणसंप्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबन्धः कुतो नु तद्धे तव ईश तत्कृता लोभादयो ये बुधलिङ्गभावाः तथापि दण्डं भगवान् बिभर्ति धर्मस्य गुप्त्यै खलनिग्रहाय पिता गुरुस्त्वं जगतामधीशो दुरत्ययः काल उपात्तदण्डः हिताय चेच्छा तनुभिः समीहसे मानं विधुन्वं जगदीशमानिना ये मद्विदज्ञा जगदीशमानिनस्त्वां वीक्ष्य काले भयमाशु तन्मदम् हित्वार्यमार्गं प्रभजन्त्यपस्मया ईहा कलानामपि तेऽनुशासनं सत्त्वं ममैश्वर्यमदप्लुतस्य कृतागसस्ते विदुषः प्रभावं क्षन्तुं प्रभोतार्हसि मूढचेतसो मैवं पुनर्भून्मतिरीश मे सति तवावतारोऽयमधोक्षजेह भुवो भराणामुरुभारजन्मनां चमूपतीनामभवाय देव भवाय युष्मच्चरणानुवर्तिनां नमस्तुभ्यं भगवते पुरुषाय महात्मने वासुदेवाय कृष्णाय सात्वतां पतये नमः स्वच्छन्दोपात्तदेहाय विशुद्धज्ञानमूर्तये सर्वस्मै सर्वबीजाय सर्वभूतात्मने नमः मयेदं भगवन् गोष्ठ नाशाय सारवायुभिः चेष्टितं विहते यज्ञे मानिना तीव्रमन्युना त्वयेषानुगृहीतोऽस्मि ध्वस्तस्तम्भो वृतोद्यमः ईश्वरं गुरुमात्मानं त्वामहं शरणं गतः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे।